खेसारी लाल यादव के बहुत ही खतरनाक होली गाना आइल भैया, जौन गाना के नाम हो भीम जाला लहंगा। ई गाना में फीमेल गायिका बाड़ी शिल्पी राज। हाँ भाई, शिल्पी राज आ खेसारी लाल यादव के भैया का जोड़ी एकदम हिट होता मार्केट में। एकदम कोनो भी गाना हो खेसारी लाल यादव के आ शिल्पी राज के एकदम मार्केट में ब्लास्ट होता भैया। अगर खेसारी लाल यादव के शिल्पी राज के चाहत हो बोलो, पसंद करते बोलो, उनको गाना सुनते हो बोलो, तो भैया पेज के लाइक फॉलो जरूर करिए लोग। खेसारी लाल के एकदम गाना बा मार्केट में आग लगा होता। होली गाना हो भैया, चारों तरफ खेसारी खेसारी खेसारी। ई गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े मोनू सिन्हा भैया, का जवाब बा। मोनू सिन्हा म्यूजिक दिले बड़न आ लिखले बड़न अभिषेक भोजपुरिया। का सोच के भैया गाना लिखत रह एकदम मार्केट में चारों तरफ बवाल। खाली गूंजी से कान में सुनाई देता खेसारी खेसारी खेसारी, चारों तरफ खेसारी भैया। ई गाना में फिट डांसर बाड़ी रानी एक्ट्रेस के भैया जवाब बा। कोनो भी एल्बम होगा खेसारी लाल के पुराना नया, रानी एक्ट्रेस अपन जलवा से, अपन एक्टिंग से, अपन आदा से गाना में जान डालते भैया। खेसारी लाल के हर जगह कहर चलता, जैसे फिल्म आई रहे वो कहर चलता खेसारी लाल के। आज तक वो फिल्म ना बन रहे भोजपुरी इंडस्ट्री में, लेकिन भैया जो खेसारी लाल के फिल्म बा कुल कोनो कोनो कहत तल सारा बा। जो खेसारी लाल के विरोधी बा, जो खेसारी लाल के ना पसंद करल, जो खेसारी लाल के गाना ना सुने सन, वो कहनी कि हमारे भाई वीडियो बनावला से प्रॉब्लम बा कि तू खेसारी लाल के मतलब ज़्यादा अथी करता ना। तो भैया हम खेसारी लाल के चाहे वाला बानी आ तू खेसारी लाल के चाहे वाला बड़ो, तो खेसारी लाल के बड़ाई ना कर सकम। जो खेसारी लाल करत तो हम ना कहम हित लोग खेसारी लोग के खेसारी लाल से दिक्कत हुई थी वीडियो को मत देखिए लोग। वो तो लोग के वीडियो हिले नहीं के जब भी खेसारी लाल के जब पसंद करत हुई प्यार करत हुई, तो भैया खेसारी लाल के जो गाना बा भीम जाला लहंगा शिल्पी राज के एकदम जोड़ी मार्केट में एकदम ब्लास्ट।